सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रायपुर में कहलका कि हर घर के सूरज घर बनावल उनखर लक्ष्य हे। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार सिमरिया घाट के देलन 115 करोड़ के सौगात। कल्पवास मेला के राजकीय मेला घोषित कैल गेल। सिंधु आउ टिकरी बॉर्डर 12 दिन बाद खोल देवल गेल। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 110वां बेर रेडियो पर करतन मन के बात। भारत जोड़ो यात्रा में आखिरकार शामिल होयलन प्रियंका गांधी। बिहार में अतिथि शिक्षक के अब मानदेय सरकार न देतक। उत्तर प्रदेश पुलिस कांस्टेबल परीक्षा प्रश्न पत्र लीक होवे के चलते रद्द कर देवल गेल। छह महीना बाद फिन से लेल जायत पुलिस कांस्टेबल परीक्षा। उत्तर प्रदेश के कासगंज में श्रद्धालु से भरल एगो ट्रैक्टर ट्रॉली पलट गेल, जेकरा में 24 आदमी के दर्दनाक मौत हो गेल। सौर मंडल में दिखाई पड़ल तीन गो नया चंद्रमा। इजरायली हमला में 100 गो फिलिस्तीनी नागरिक के मरे के है खबर। जियांगसू प्रांत के एगो इमारत ढहे से 15 आदमी के हो गेल मौत। गुरुआ के भूरहा धाम में मनावल गेल संत रैदास के जयंती। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 495 के आयोजन कैल गेल, जेकरा में अध्यक्षता कैलन सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन कैलन जनाब खालिद हुसैन परदेसी। ई अवसर पर रैदास के याद कैल गेल, साथे साथे मगही के मजबूत स्तंभ संपत्ति आर्यानी के देल गेल श्रद्धांजलि। गया गांधी मैदान में तेजस्वी यादव जन विश्वास यात्रा में कहलका कि ऊ सीएम के सम्मान करहत, बाकी उनकरा भी कोई विजन न है। निरंजना नदी में एक की साथे हजारों बौद्ध भिक्षुक कैलन शून्यता के अभ्यास। और अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के बीच खेले जाए वाला तीसरका टेस्ट के पहिलका पारी में भारत अभी इंग्लैंड से 134 रन पीछे है। आखिरकार भारत इंग्लैंड के फिरकी में फंस गए। डब्ल्यूपीएल में कल बेंगलुरु उत्तर प्रदेश बैरियर्स के 2 रन से हरा दिलक। उन्हें सरफराज के छोट भाई मुशीर रणजी ट्रॉफी में ठोकलन दोहरा शतक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज तो अभी गड़बड़ चल रहा है, पानी बरस सका है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।